संगवारी हो, अभी बनावत हव मैं यहाँ नाश्ता में बरा, देख सकत हव। मतलब यहाँ आए के बाद ना मैं पहली बार बरा बनावत हव। दाल ला तो मैं शुरू से लेके रखे रहूँ कि बरा बनाना है इसे करके, लेकिन मैं हा बना ही नहीं पाया संगवारी हो। तो आज पहली बार बनावत हव बरा मैं हा ए घर में, बड़ा बरा सा। ये देखो, एक ठो निकले, आगे देखो। संगवारी हो, देख सकत हव आप मन हा, मैं ना ऑरेंज गुलाब ले रहे हव, जेन हा लाइट पिंक हो गए, देख सकत हव फूले के बाद। नहीं, मतलब कि मुरझावत मुरझावत कलर डाउन हो गए, एकर फेड हो गए। तो ये ऑरेंज गुलाब रहिस हे। वाह, कितना अच्छा लगा ना कैमरा में, बहुत ज़बरदस्त कैप्चर करत हे। और एला कटिंग करहूँ मैं हा, अभी पॉटिंग नहीं करे हव। बाकी देख सकत हव, ये वाला भी गुड़मोहल, गुड़मोहल ऐसे कुछ तो ही बोलथे का, भुलावत हव नाम ला। ये वाला ह फूलथे, लेकिन अभी नहीं फूले। ये देखो, इतकी छोटे छोटे, इतकी छोटे छोटे कान के टाइप दिखत हे। अरे हो, देख सकत हव, मैं ना घर में ही चिक्की बनाए हवव। ये देखो, देखो, गुड़ के पहली बार। तो एला पति देव ला टेस्ट कराथन कि ओला कैसे लगत हे। ये बाकी इतना जबरदस्त बने कि पूछो ही मत। मतलब ये देखो, क्रंची, बहुत ज़्यादा क्रंची है। ये देखो, पति देव टेस्ट कराथन। सुन तो, मैं चिक्की बनाए हव, खा के देख। एकदम मजा आया। एकदम क्रंची है ना? तो जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग अभी शाम से शुरू होथे और मैं पूरा फाइन, पूरा के पूरा 3 महीना बाद आज शॉपिंग करे जहाँ। मैं हा अभी तक नहीं गया हूँ, 3 महीना हो गए। दिवाली देख लो, अभी देख लो, एक दिन भी गे नहीं हूँ मैं हा कुछ ले बर ऐसा वाला। तो चलो आज फाइनली जात हन, कुछ कुछ सामान लेना है और घर के भी थोड़ा बहुत सामान लेना है। देखता हूँ कि शॉपिंग कराथे कि नहीं करावे। नहीं करवा सका। करवाबे कि नहीं करवाबे? नहीं करवा सका। करवा देना। हाँ, हाँ। करवा के रही। मैं जहाज, मैं जहाज लेगबेच नहीं करे संगवारी हो, अपन ला लेथे कुछ भी चीज ला लेहूँ कि बेटा खट्ट ले जाके ला लेथे, ना ही मैं सब्जी ले जाओ अतका कन हे। खैर टाइमे नहीं मिलत रहिस हे घरों से। और मैं एको दिन सही में ये नहीं सोचे हूँ कि सही में नहीं जाऊँ ऐसा वाला, लेकिन आज सोचे हूँ मैं कुछ ले नहीं गया ना 3 महीना हो गए ऐसे करके। तो चलो आज जात हन, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हिया ला देखो कैसे करत हे, मस्ती करत हे। हिया बेटी इधर देखो, हिया, हाँ, मंदिर के पास क्या कर रही है? हाँ। चल तो चल। चल, तो जाबे बिट्टू। हैं? एल जाए के मन हे, तब नहीं जाते हो, हाँ दे। चल ना, बाइक में जात कि नहीं जाऊँ कहाथे। तो संगवारी हो, अब्बड़ दिन के बाद बाइक राइड करत हे। सच में 3 महीनों के बाद निकलत हूँ, मोला कुछ एहसास ही नहीं होवत रहिस हे कि मैं कब नहीं जाता, मतलब शॉपिंग में नहीं जाता, ये वाला। खैर, ऐसे बाहर जावा तो उतना नहीं लागत रहिस हे, घूमे उमे बर ऐसे रात में के हल्का। बाकी सही में दादा भी शॉपिंग करे बर वहाँ 3 महीने बाद निकलत हूँ घर से। मोला पूरा चम्मा लागत हे सोच सोच के। ज्यादा अब कहाँ है बेटा? चलो, शॉपिंग, शॉपिंग। खाबो बिट्टू पिज्जा? है? यहाँ देवन काय काय लेवत हे। मिल्क बिस्किट ये दे। ले लेथो। ये भी नारियल वाला बिस्किट। दिखा, कौन कौन से बिस्किट लेवत हस? हिया कौन सा खाएगी बेटी? हिया जेन ला लेही, हिया जेन में हाथ रखी ओला ले दे। सुन ना, हिया जेन में हाथ रखी ओला ले दे। तो काला काला हाथ में रखवावा, देखा तो अपन मन से वाला ला। वाव, दे फ्लेवर वाला, स्ट्रॉबेरी, वनीला, ऑरेंज, एला लेथन। वाव, अच्छी लग रही है। ये दे ले, निकाल दी। जल्दी लगा, जल्दी लगा बेटा। हाँ, लगा। हाँ, लगा उसी को। लगा ना, लगा ना। तो भैया। अच्छा दिखत हे। ठीक, देख। आप लोग इसे कलर कर सकते हो वैसे। हाँ। चलो, क्या लेगी? चल जाएगी उधर, यहीं रह। ये दे, ये तेरे लिए बाथ टब। एक से एक सामान है। तो संगवारी हो, हमर मन के शॉपिंग हो चुके हे डन। त अभी हमन ह कैफे आए हन कुछ खाए बर। तो काय खाबे? बर्गर। ये बर्गर खाही अउ मैं ह व्हाइट सॉस पास्ता। एक बार मैं घर में बनाए रहेंव, इतना थर्ड क्लास बने रहिस हे, मतलब कि मैं कभी टेस्ट नहीं करे रहेंव, बनाए रहेंव, तो बिल्कुल अच्छा नहीं लगिस हे, लेकिन यहाँ के अलग लगथे ना। तो यहाँ पे आए हन, मस्त है कैफे। तो पहली बार आए हस का बिट्टू यहाँ? अच्छा, ये चलो। पहले जिम के पास रहिस ना? नहीं, ये अलग है, शायद ये अलग है। नहीं, काबर कि ये ना। संगवारी हो, पति देव ह नइ आवंव कहे रहिस हे, अउ देखो, हाथ आवत हे। तो हाथ हे। ऑर्डर करे हैं। कैसे? या। जोहार संगवारी हो, रिया के मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत है। क्या है? ए, यहाँ पे आ चुके हैं व्हाइट सॉस पास्ता। चलो, यहाँ पे आ चुके हैं बर्गर। वो वाला भी मत। संगवारी हो, आ चुके हन हमन ह घर, अउ काय काय ले हन तेला दिखात हव। संगवारी हो, काय ले हन? संगवारी हो, देख सकत हन, हिया बर जूता ले हन, अउ ये पकड़ के भागत हे। सुंदर से छोटू से जूता। 130 रुपये पड़िस हे। अच्छा है ना? पहिनत हे जूता ला, वही दी। दिखा बेटा, नहीं आवत तोल पहिने ले। बिट्टू दीदी काबर रोथे? तो संगवारी हो, देखो, ये दे, हिया, ये देखो, हिया, इतना छुंजू छुंजू रे, चल रही है ये जी। और ठंडी नहीं है ना बिट्टू यहाँ? हम्मा कहाँ है बेटा, हम्मा? हम्मा कहाँ है, हम्मा? हई, हई कहाँ है, हई? जल्दी बता, हई कहाँ है? हई कहाँ बेटा? लल्ला। तो संगवारी हो, हमन ह शॉपिंग करके आ चुके हन, तो दिखावत हव आप मन ला मैं काय काय लेके आ हव। तो देखो, ये ना सब्जी रखे के टोकरी हरे, जेमा मैं प्याज रखे बर लाए हव, एकदम अच्छा मजबूत हवे। ये ना 100 रुपये पड़िस, मतलब इतना बड़े हवे, अच्छा खासा है साइज है और क्वालिटी भी बेस्ट है। तो अभी एमा प्याज व्याज रखा चुके हे। ओकर बाद ये वाला डिब्बा ला ले हव, काबर कि मोला एकदम जरूरत रहिस हे, छोटे वाला डिब्बा मोर करा अउ नहीं रहिस, तेकर वजह से। तो तीन ठोक ले हव, 90 रुपया पड़े हे। ओकर बाद ये वाला डिब्बा ला ले हव संगवारी हो, आप मन देखो, ये मतलब कि निरमा में मिलथे, फेना निरमा में, लेकिन ये वाला मैं खरीदे हव, 160 रुपये पड़िस हे। तो देखो, हाँ, क्या है, देखो तो, हाँ, चाउमीन, और ये है प्लांटर, छोटा प्लांटर, ऐसे वाला ले हव संगवारी, देख सकत हव, 15 रुपये पड़े हे, क्वालिटी अच्छा है। मैं है ना, किचन के साफ सफाई करत रहेंव ना, तहान ना अचानक से याद आइस, मैं अब बड़ी हो गई, मतलब कि डेकोरेट नहीं करे वैसे करके, तो अब डेकोरेट करूँ संगवारी हो। और ठंडी में का है ना, एकदम आलसी आलसी लागथे, और ना पूरा दिन भर है ना जल्दी से बीत जाथे, रात हो जाथे, ऐसे लागथे। और गर्मी के दिन में ऐसे लागथे कि हाँ, समय है, समय है, ऐसे करके धीरे धीरे बीतथे है ना। तेकर वजह से ना अब मोला एकदम अच्छा लगिस हे कि थोड़ा से अब गर्मी आवत हे अउ मोला खुद के लिए भी समय मिलही कि हाँ, मोला घर ला सजाना हे ऐसे वाला। तो फिर मैं हा किचन से चालू करत हव संगवारी हो। तो ये देख सकत हो, सुंदर से बरनी तको ला हव मैं हा, 80 रुपये पड़िस हे। ये देख सकत हो, ठीक है। एला ना मैं है ना मेन अचार रखे बर, चटनी रखे बर लाए हव। और ये कुप्पी, ये खाए पिए के सामान है। और पोहा के मैं हा बनाने वाला हूँ, क्या बनाने वाला हूँ? मुर्रा, तेकर बर बिस्किट वगैरह लाए हूँ दे। मतलब चलो का ही दिखाना, ये तो घरेलू चीज हरे। हाँ, शायद मैं एक ठक अउ चीज ले हव, मोला याद नहीं आत हे, एक जगह नहीं है तेकर वजह से। बाकी हो गए संगवारी हो, अतना कुछ ही शॉपिंग करे हव मैं हा। मेन ये चीज ला मोला लेना रहिस हे। अउ ऐसे टाइप के डिब्बा में जैसे ये बिस्किट विस्किट है, ये मोला ऐसे रखे बर ज्यादा अच्छा रहिस हे संगवारी हो। पिज्जा बनाहूँ करके ला हव एला। ये देख सकत हो, ऐसे भर दे अउ एयर टाइट हो जाथे हा, फिर कुछ टेंशन ही नहीं। मैं हा ना बहुत कम डिब्बा वगैरह रखथव, तो ये मन ह मोला अच्छा काम आथे। ये देख सकत हो। तो आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर से बताओ, बाकी व्लॉग में बने रहा। संगवारी हो, हिया के ना जूता ला मैं आप मन ला दिखाए बर भुला गे रहे हव। ये देखो सुंदर से जूता, एक नंबर है। एला ले हवन, एकर पापा ले हे। हाँ, पुचुक पुचुक वाला रा, एक नंबर है, जबरदस्त।